नमस्कार, गुलिस्तान न्यूज़ डोगरी खबरां दिक्खने आह्ले सारे दर्शकें गी मेरी संजीव पराशर आह्ले पासै दर्शको प्यार भरेआ नमस्कार। गल्ल करचै ते जि'यां रियासी दे रणसू इलाके च अज्ज जेह्ड़ा हड़ताल ते प्रदर्शन जारी रेहा। अज्ज हड़ताल दा त्रीया दिन हा ते लगभग जि'यां कल एसीआर जेह्ड़े साहब बैठे दे हे उत्थै डीएसपी हैडक्वार्टर हे ते जेह्ड़े नायब तसीलदार हे जां एसएचओ साहब हे, ओह् मौके पर हे ते ओह्दे कन्नै कन्नै डीडीसी काउंसलर पौनी दा रीता शर्मा जी अज्ज ओह् बी मौके पर पुज्जी दियां हियां ते सरपंच नीलम शर्मा, एह् कोठियें दी सरपंच न, एह् बी अज्ज उत्थै मौके पर पुज्जी दियां हियां। और इ'नें बी जेह्ड़ी उं'दे कन्नै गल्लबात कीती ऐ डीडीसी काउंसलर साहब कन्नै, ते इं'दा बी आखना इ'यै कि जेह्ड़े एह् लोक, जेह्ड़े गरीब लोक न, एह् जेह्ड़ियां अपनियां मंगां रक्खा करदे न सरकार अग्गै, ते अगर इं'दियां मंगां पूरियां नेईं कीतियां जाङन ते इन्ना देर अस बी इं'दे कन्नै इत्थै बैठियां रौह्गियां। ते जेह्ड़ियां उं'दियां डिमांडां न, ओह् बी जैनुअन। की के इक जि'यां अगर इत्थै जेह्ड़े झूले लग्गा दे न उड्डन खटोले, ते जेकर ओह् लग्गी जंदे न, ते फ्ही तुसेंगी पता कि घोड़े आह्लें दा कम्म जेह्ड़ा घटी जाना, ते ओह्दे कन्नै कन्नै जेह्ड़ा पिट्ठू न जां पालकी आह्ले न, उं'दा बचारें दा बी कम्म घटी सकदा। ते उं'दा जेह्ड़ा लोकें दा गलाना एह् ऐ कि जेह्ड़ा एह् उड्डन खटोले जेह्ड़े ला करदे न, ते जेकर एह् संगड़ थमां कोटला लाई ओड़न, कोटला थमां संगड़ जां इक्खनी आह्ली बक्खी लाई ओड़न, ते ओह्दे कन्नै जेह्ड़ा रोजगार ऐ, ओह् बी बधग, ते जेह्ड़े यात्री औङन, ओह् कन्नै कोटला दा चक्कर लाङन ते कन्नै संगड़ा दा चक्कर लाङन। एह् बी जरूरी ऐ। ते आओ, तुसेंगी दस्सने आं इत्थै केह् केह् होआ अज्ज, ते आओ, इत्थूं दे तुसेंगी किश में मंजर दस्सना। भारत वाली साइड शिव खोड़ी कन्नै कंटैक्ट नेईं होन देना। इनकलाब माता की जय, भारत माता की जय, जय हिंद। Administration! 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 Bharat माता की जय! डीसी रियासी मुर्दाबाद! एसीआर रियासी मुर्दाबाद! एडमिनिस्ट्रेशन मुर्दाबाद! एडमिनिस्ट्रेशन मुर्दाबाद! डीसी रियासी मुर्दाबाद! डीसी रियासी मुर्दाबाद! एडमिनिस्ट्रेशन मुर्दाबाद! एडमिनिस्ट्रेशन जय! भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! एडमिनिस्ट्रेशन मुर्दाबाद! एडमिनिस्ट्रेशन मुर्दाबाद! हमारी मांगें पूरी करो! हमारी मांगें पूरी करो! केबल कार नहीं चाहिए! टाउन प्लान नहीं चाहिए! डीसी रियासी! डीसी रियासी! डीसी रियासी! एसीआर! टाउन प्लान नहीं चाहिए! Cable car! Bharat माता की जय! भारत माता की! डीसी रियासी! डीसी रियासी! एसीआर रियासी! एसीआर रियासी! एडमिनिस्ट्रेशन रियासी! गली गली में शोर है, डीसी मैडम चोर है। गली गली में शोर है, डीसी मैडम चोर है। गली गली में शोर है, डीसी मैडम चोर है। गली गली में शोर है, डीसी मैडम चोर है। गली गली में शोर है, डीसी मैडम चोर है। गली गली में शोर है, डीसी मैडम चोर है। पूरे गांव में शोर है, डीसी मैडम चोर है। पूरे घर में शोर है, डीसी मैडम चोर है। हमारा डीसी मैडम चोर है। गली गली में शोर है, डीसी मैडम चोर है। गली गली में शोर है, डीसी मैडम चोर है। हमारी मांगें पूरी करो, हमारी मांगें पूरी करो। नहीं चाहिए, नहीं चाहिए। जयकारा शेरां वाली दा। डीसी मैडम चोर है। एसीआर चोर है। एसीआर चोर है। एडमिनिस्ट्रेशन चोर है। एडमिनिस्ट्रेशन चोर है। एह्दा असेंगी छुटकारा मिलेआ। एह् में तुसेंगी दस्सां कि साढ़ा जिन्ना बी एह् जमीन ऐ ना मैडम जी, एह् सैंटर बिच रणसू बिच जेह्ड़ी बी ऐ, एह् जिन्नी बी जमीन ऐ इरीगेटेड ऐ, धान लगदी ऐ साढ़े, मतलब एग्रीकल्चर लैंड ऐ। बाकी तुस प्हाड़ें पर चली जाओ, संगड़ चली जाओ, कोटले चली जाओ, एह् पार सामने ऊना कड़ोले इत्थै चली जाओ, कुतै बी एग्रीकल्चर लैंड नेईं ऐ, बारिश उप्पर डिपैंड ऐ। मतलब जेह्ड़ी बी जमीनां न, बारिश उप्पर, अगर बारिश होग ते फसल होनी ऐ, नेईं होग ते नेईं होंदी ऐ। मगर तकरीबन लोकें दियां, उ'नें लोकें दियां जमीनां जेह्ड़ियां इत्थै न। अच्छा, मालकें गी, जेह्ड़े लोक मालक न इ'नें जमीनें दे, उ'नेंगी इ'यां कि असें हून संघर्ष करना पौना, लड़ाई करना पौनी ऐ। एह् मत आखेओ कि अज्ज इत्थै खत्म होई ऐ, कल कोला एह् शुरू होआ दी ऐ, इस कोला ज्यादा एह् साढ़े सारे एसएचओ साहब भी सुना दे न, जां फिर होर जिन्ने भी इत्थै मीडिया दे, मैं बड़ा शुक्रगुजार आं मीडिया आह्ला, जिन्ने ते साढ़ी सुध-बुध लेई। कल कोलू जेह्ड़ा साढ़ा, जि'यां अस दरबार मूव ऐ, ते कल साढ़ा दरबार मूव जेह्ड़ा होग, एह् कंडे उप्परा शुरू होग। और सारे लोक एह् सनाई ओड़ूं मैं कि कोई भी घर कल नहीं रवे, ते कल महिला शक्ति भी जिन्नियां भी हैन साढ़ियां भैनां, मावां भैनां, उ'नें सारे लेइयै आई जान। ते एह् भैनां भी असें इनवाइट करगे, जेह्ड़ियां आई दियां साढ़ियां द'ऊं, ते बद्ध तो बद्ध होर बी लोक जेह्ड़े बद्ध तो बद्ध जिनें लोकें दियां इत्थै जमीनां न, जायदादां न, जिंदा नुकसान होआ दा, ओह् सारे कल आई जान। इस कोलों ज्यादा ना आखदे होए हून असें इत्थूं दा मूव करना आ रणसू। उत्थै बेहियै अज्ज में सुनेआ कि शायद कोई आई ऐ, अगर आई ऐ कोई ठीक ऐ, ते कल कोलूं एसएचओ साहब, में तुसें रिटन बी देई ओड़गा ते उप्पर बी तुस सुना दे ओ, भेजी ओड़ेओ। कल कोलूं असें कोई यात्रा बंद करी ओड़नी ऐ कंडे उप्परा। ओह्दा बंदोबस्त तुस कर लो। शामीं असें मैसेज आलरेडी तुसें देई ओड़ना ते एसएसपी साहब बी देई ओड़ने आं। यात्रा कल कंडे कोलों बंद होई जानी। जय हिंद, जय भारत।